con cho cả đi phăng tay चैत में भौजी त खोजा ताती भंटा चैत में भौजी त खोजा ताती भंटा उनका त मन करे हर हर घंटा जब से भैया हमरो गइले बहारवा जब से भैया हमरो गइले बहारवा तब से खोजा तारी भौजी हो डंटा भैया ना बाड़े घरे बाटे मजबूरी हो भैया ना बाड़े घरे बाटे मजबूरी हो कहले उपाय कर बाटे जरूरी हो होता बर्दास नहीं हमसे जवानी अइहे नहीं घर जदी हो जाए नदानी चढ़ल जवानी हमर बाटे हो कंटा ओही से खोजतानी देवरू हो घंटा चढ़ल जवानी तोहर बाटे हो कंटा चैत में भौजी त खोजा तारी भंटा जब से भैया हमरो गइले बहारवा जब से भैया हमरो गइले बहारवा तब से खोजा तारी भौजी हो डंटा अहमद राज भौजी हमर बाटे नाम हो अहमद राज भौजी हमर बाटे नाम हो चल तू ई कोरा में क देबा काम हो काहे कविता हम दसरे पटाई पे मुस्तफा अमीत के फजर सटाइब परवेज मनीर बड़ी बाटे हो बंठा देखे में बाटे बड़ी उता हो संठा सोनू विकेश बड़ी बाटे हो बंठा गौतम देखे में बड़ी बाटे हो संठा जब से भैया हमरो गइले बहारवा जब से भैया हमरो गइले बहारवा तब से खोजा तारी भौजी हो डंटा recording studio